अच्छा, भोजपुरी इंडस्ट्री में पूरा भौकाल मचल बा। काल खेसारी लाल यादव के बॉर्डर हुए चल रहा है। मचल ना, अभियो मचल बा। ये से मचल बा कि भाई पवन सिंह का आखिर बॉर्डर में काहे नहीं खन गई, कौना वजह से। बहुत लोग तो कहता कि भाई दीपक सिंह के वजह से पवन सिंह नहीं खन गई। केहू केहू तो इहो कहता भैया कि जैसे कि पवन सिंह के जितना दुश्मनवा बाड़ा सन ये बेरा उतना सन के खेसारी लाल यादव बिटोर ले वीडियो में बना रही सब कुछ जौन बाकी बतावे ला बनी। लेकिन एगो बात माने के पड़ी भैया कि खेसारी लाल यादव जौन बर्थडे मनैले बड़ा में कुछ ना कुछ भौकाल दिखत रहुए। जौना हिसाब से जगह तर लोग के पता हो कि पटना में पूरा हुडिंग लागल हुए ऊपर से। अच्छा, जब खेसारी लाल यादव के बर्थडे में आवत रहन अखिलेश यादव यूपी के पूर्व अच्छा हुडिंग लागल रहुए, ठीक बा, लेकिन हमरा लगता कि वो बर्थडे पार्टी ना रहुए, उ कोनो चुनाव प्रचार के माने सेलिब्रेशन वाला रहुए। ना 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 उ रौरा गलत सोचतन, ठीक बा। उ बर्थडे पार्टी रहुए, लेकिन रौरा याद होई कि जब पवन सिंह के बर्थडे रहे नु तो या पवन सिंह बोलैले रहलन यूपी के उप मुख्यमंत्री के, ठीक बा। हाँ, केशव मौर्य। तो यहाँ के अपनो देखाएम न भाई कि यूपी में हमरो चुनावी लेवल में जैसे कि पॉलिटिकल लेवल में पहचान बा। तब आगे ही चल गइल बड़े, जैसे कि मुख्यमंत्री के बोलौले रही, मुख्यमंत्री पूर्व मुख्यमंत्री के माने इनका में रिलेशन बा। तो बहुत लोग इहो कहता, लेकिन हम तो कहम कि ना ऐसन कोनो बात नहीं है। खेसारी भैया अगर देखावे खातिर बोलैले हो खस कि ना हमर पहचान बा तो उ तो अलग बात बा। लेकिन भाई अगर केहू क दियल आगे, ठीक बा, तो एकर मतलब ई थोड़ी भइल कि पेटेंट करवा लियल अपन कि उनकर लकीर हो गइल अब तू कर। ऐसा कोनो बात नहीं कि हमरा लगता है, ठीक बा। एगो बात और ही चलता है, जैसे कि तार लोग पता हो कि दीपक सिंह, अनुपमा यादव, बीना मानवी, सब लोग, रितेश पांडे, जे भी पवन सिंह के साथ है, ज्यादातर पवन सिंह के तरफ इनका लोग झुकाव रहेला। आज तक ले तू लोग खेसारी भैया के साथ इनका लोग ना देख लो बोलो, ना खेसारी भैया के बर्थडे में देख लो बोलो, चाहे कोनो ओकेजन पर कोनो पार्टी पर उ लोग खेसारी लाल यादव के बर्थडे में करे हुए। आज तक ले तू लोग ई ना देख ले बोलो कि पवन सिंह के टीम में तीतर बीतर जगह पूरा हल्ला हो गए कि हम बर्थडे विश करे, हम बर्थडे मेहरारू से लेके मरद ले सब के कुर्सी ना मिलवे, इनकर तो कुर्सी पूरा खाली रह। हां, तो मतलब मेहरारू से लेके मरद ले सब जना जब बर्थडे विश को बोलो तो एहू में का ये कुछ बा। लेकिन हम तार लोग हम बता दी कि भैया ऐसा कोनो बात नहीं है, ठीक बा। उनका बर्थडे है, भोजपुरी के एगो सुपर स्टार है, तो कोई भी मतलब ट्रेंडिंग स्टार चाहे कोनो स्टार हो, ठीक बा। लेकिन केहू कर सकता, केहू बर्थडे विश कर सकता, लेकिन एकरा ले पहले ना भइल। तो ई लोग चाहता लोग कि भोजपुरी सुधर के रहो, भोजपुरी अच्छा से रहो, ठीक बा। ए से जौन बा कि ई लोग कइले होइल। अब रहल बात दीपक सिंह के वजह से पवन सिंह ना गइल, हमरा नहीं लागत कि ऐसा कोनो बात होई रहो ना। ऐसा कोनो बात नहीं के पवन सिंह के फिल्म शूटिंग होता काला माटी के। मेन चीज ये है, पवन सिंह बोले हैं भैया, टाइम पवन सिंह बोले हैं कि कोनो कीमत चाहे कुछ हो जाए हम काला माटी कंप्लीट करिए के जमशेदपुर से ही लेम, काहे से कि काला माटी हमारा जिंदगी के सबसे बड़का फिल्म बा, ठीक बा। तो बस इहे रीजन बा कि पवन सिंह अपना काम में बिजी बारन। से पवन सिंह काम करेले तो एकदम जोरों शोरों से करेले। एगो चीज और बा कि खेसारी भैया हरदम जैसे कि मुंबई में मनावत, लेकिन लखनऊ काहे मनैल हने पारी लकीर खींची दिहल बा, माने लकीर। अच्छा, यूपी के राजधानी हवे लखनऊ में मुख्यमंत्री, उप मुख्यमंत्री, माने बहुत ऐसा लोग बा जौन लखनऊ में रहेला। अच्छा, चलो ई तो जान गइल लोग कि दीपक सिंह के वजह से कि काहे पवन सिंह आखिर ना हुन, ठीक बा। अब तू लोग हमरा के बताओ लो कि चंदा भाभी आखिर काहे ना हुई। कमेंट बॉक्स खुलल बा, चैनल के सब्सक्राइब कर लिया लो। अपन राय चंदा भाभी आखिर काहे ना हुई खेसारी लाल यादव के बर्थडे में, बड़ा सवाल बा। कमेंट में बताओ लो, चैनल के सब्सक्राइब कर लो। आप वीडियो जितना से जितना हो सके शेयर कर लो, ऐसे कि चंदा भाभी के लगे पहुंचे। आखिर काहे ना बोलो जब इतना प्यार करेलन। तो बाकी मिलते हैं अगला वीडियो में, तब तक खातिर